शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर किशुनगंज। एरिया के प्रशासन परेशान बा हमसे, परेशान बा हमसे, मिक्स बॉय मनीष आर्या। परेशान बा हमसे। खाली सकल सूरत से मासूम हई, तोरा पता नहीं खे कैले कई गो खून हई, पता नहीं खे कैले कई गो खून हई। खाली सकल सूरत से मासूम हई, तोरा पता नहीं खे कैले कई गो खून हई। हमारा से टकराए के निकल जो भरम से, खेली ले खिलवना समझ के गोली बम से, खेली ले खिलवना समझ के गोली बम से। पूरा एरिया के प्रशासन परेशान बा हमसे, पूरा एरिया के प्रशासन परेशान बा हमसे, एरिया के प्रशासन परेशान बा हमसे, परेशान बा हमसे। खड़ा आगे रहे नी सबसे बड़ा डील में, कितना के डर पैदा कैले बानी दिल में, कितना के डर पैदा कैले बानी दिल में। खड़ा आगे रहे नी सबसे बड़ा डील में, कितना के डर पैदा कैले बानी दिल में, बानी दिल में। ऐसा से जिंदगी काटा तानी ऐसन करम से, खेली ले खेलवना समझ के गोली बम से, खेली ले खेलवना समझ के गोली बम से। पूरा एरिया के प्रशासन परेशान बा हमसे, पूरा एरिया के प्रशासन परेशान बा हमसे, पूरा एरिया के प्रशासन परेशान बा हमसे, परेशान बा हमसे। प्यार से कहल हमर मन जना बात रे, ओकरा भेज देवे नी बस घाट रे, सीधे देवे नी बस घाट रे। प्यार से कहल हमर मन जना बात रे, ओकरा भेज देवे नी बस घाट रे, बस घाट रे। कांपे लागी करे जा बिकी रजनीश के कदम से, कदम से। खेली ले खेलवना समझ के गोली बम से, खेली ले खेलवना समझ के गोली बम से। पूरा एरिया के प्रशासन परेशान बा हमसे, पूरा एरिया के प्रशासन परेशान बा हमसे। आई एम किंग था रहेगा। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर किशुनगंज।